बोल दुर्गा मैया की जय। तो विभांडक नाम के मुनि रहय। अब वो हे नी, मुनि कोन हे? कश्यप ऋषि के बेटा हे। अउ वो समय में ओकर असन कोई तपस्वी नइ रिहिन ददा। अतका अर्जन, तेज अतका बरत हे, त देवता मन काबर मरे लग गे ओकर बर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। अभी भी मृत्यु लोक में अच्छा ते भजन कीर्तन कर ना। कइसे? कई ठन तोर विपत्ति आ जाही तोर ऊपर। काबर? वो देवता मन काबर मरथे ना। अभी तमिक थोरे जी, चारों जुग में वो घटना बीतत आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती विभांडक हे, मुनि अतक तेजस्वी रिहिस हे, त ओकर असन कोई ऋषि नइ रिहिन ददा, हे नी? एकर तेज ला देख के, तपस्या ला देख के, देवलोक के आसन डोलत हे। इंद्रासन में इंद्र बइठे हे, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, एती ल देख ना वो पवन देव ला, अंते ल देखथस। विभांडक मुनि के तपस्या ल देख के देवता मन, अरे, ये अतका तेजस्वी, अतका तपस्या हे, हो सकथे इंद्रासन ल पाए बर तो तपस्या नइ करत हो। तब एकर तपस्या ल टोरे जाय, तब अप्सरा मन ल भेजे लग गे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, एमन अप्सरा हे देवलोक के। कामदेव के जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। एमन ढोलक तबला वाला। उहाँ नाचा पार्टी बने हे। अमृत तो भगवान पिया दिन, लेकिन भजन ल भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे में समय ल बिता दिन। कइसे? अउ नाचा देखथे तेला मार परथे। हे नी? अभी कतक सुंदर कथा चलत हे। एक डहर माता मन, एक डहर पिता मन, कोई टेंशन हे? अउ ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नइ करही, ते दूसरा गांव के मन झगरा करही। कोनो चीज नइ मिले, त कई झन पी खा के अपन घर वाली उठे। फेर झगरा होही, कइसे हो गे? कते डहर ले आए हे, जरा मारत हे ते। वो तो नाचा देख के आए हे, कइसे करबे? वो प्रभाव हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य देखत हे, आसन डोले लग गे देवलोक के ददा। ये का, कोन तपस्या करत जी? कथे विभांडक मुनि। हो सकथे इंद्रासन ल पाए बर तपस्या करत होही। हाँ, अतका तेज हे ओकर में। त एक काम करो, एकर तपस्या ल टोर दो। त कोन जाही? कथे उर्वशी ल भेज दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उर्वशी पहुंचे लग गे, लक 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 रूप बरत हे, अप्सरा हे ना, देवलोक के। मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ, अप्सरा हे, वो तो सदाबहार उसने दिखइया हे। हाँ, उर्वशी लक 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 रूप बरत हे, अउ देवलोक के वो तपस्या करत हे ना ऋषि, ओकरे कर पहुंचे लगे उर्वशी। तब नाधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे, साधु तपस्या में बइठे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, इसने माला। हमरो गुरु जी देहे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे गा, भगवान के नाम, हे नी? आँखी मूंदे हे, अब विभांडक मुनि शिव जी के आराधना करे लग गे ददा। ये उर्वशी देवलोक के अप्सरा हे, साधु बइठे माला जाप करत हे, नाचे लग गे गा अपन, नृत्य करत हे, तपस्या ल बिगाड़ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस अउ नी सकिस ना तपस्या ल टोरे ला, त घेरी बेरी ओला छिये लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी छिये लग गे ओला। हाँ भाई, तोर मन ह भगवान के, हाँ, समर्पित हे, तपस्या में लीन हे, अउ सामने वाला के मन का हे, एकरे सेती कई झन महात्मा मन अपन चरण ल छियन नइ दे। सुंदर विभांडक मुनि तपस्या में लीन हे, अउ घेरी बेरी वो अप्सरा नाचत नाचत आय अउ छिये गा, अउ घेरी बेरी छिस नी, कोन हे मोला छिथे कहि बट ले आँखी ल उघार पारिस। वो तो देखिस ते अतका सुंदर कन्या हे, वो तो देखे नइ रहय नारी ल कोनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के साधु मन वहाँ जंगल भतका मत मन रहय जी, मइनसे ल देखेच नहीं। कइसे? अउ नारी के सुंदरता, देवलोक के अप्सरा हे, ओला देखिस नहीं, ये सटर चटर के ददा। ये लीप लाप नहीं होथे। वो साधु अतका तपस्वी हे, ते वो सुंदरता मोहा गे, नारी में पावर हे। बड़े बड़े साधु मन अभी जेल भोगत हे, देखत हस नहीं? कारण का हे? सुंदरता में पावर हे, भक्ति ल बिगाड़ देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर सांस में भगवान के नाम लेते रहो, तब ये कलयुग में ऐनी अस्तित्व ह बाँची ददा। वो विभांडक मुनि हे, जेकर से इंद्र ह डर्रात हे, मोर गद्दी ल छीन लिही कहिके। अउ वो नारी ल देख के मोहा गे, तपस्या बिगड़ गे। कहाँ ओम नमः शिवाय, ती स्वाहा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सटर चटक गे, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार, अउ का बात। घेरी इच्छिस नहीं, तब तो उर्वशी ल देख के एकर मन में काम जाग गे। उठ गे गा, उठ के देखिस, ते भिंभोरा जाग गे, बड़े-बड़े सांप डेड़ू मन, अइसे तपस्या करे हे ओहा, ते बड़े-बड़े सांप डेड़ू मन उहाँ जगह बना डार रहा। देखिस ते दियारे दियार, हे भगवान, ये अतक सुंदर नारी, अब मैं यहाँ दियारे दियार हंव, तब गंगा में स्नान कर लेथंव। अब स्नान करहूँ तब एकर सामने में जाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा में स्नान करे बर विभांडक मुनि चले लग गे ददा। विभांडक जइसे गंगा में पहुंचिस ना, गंगा ल प्रणाम करे लग गे। जगत तारनी गंगा, कइसे? हाँ, चाहे टंकी में नहा, बोरिंग के पानी में नहा, हे नी, तालाब में नहा, नदी में नहा, गंगा तो का, हे गंगा मैया, कहि पाँव परव नहा, अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, उला जोंक धरथे। पाँव नी परबे, सजा नी भोगबे जी, तो प्रणाम करके स्नान करना चाहिए। हव, सुंदर विभांडक मुनि गंगा में स्नान करे बर जइसे, हाँ, प्रणाम करके स्नान करिस हे, ये उर्वशी कहे लग गे, हे भगवान, ये मोला नी देखही तइसे लागथे, अउ देख के मुग्ध हो गे हे ना। हाँ, मोला देखही कहिके ओहू नहाय लगे, अउ ये मोला नी देखत हे, एकर तपस्या कइसे बिगाड़व, एकर मन ला कइसे मोर ऊपर आकर्षित करव। अइसे कहिके कहाथे, नहात रहिसे, अपनो नहाय बर उतर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गंगा में उर्वशी घलोक नहाय बर उतर गे अप्सरा हे जी। अउ जइसे गंगा में, हाँ, डुबकी लगा के जइसे निकलिस हे, सुंदरता ल देख के मुग्ध हो गे, अतका पन आसक्त हो गे के विभांडक मुनि ब्रह्मचर्य ला, हाँ, रिहिस हे ते ब्रह्मचर्य टूट गे, शरीर के शक्ति स्खलित हो गे अउ गंगा में बहाय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शरीर के शक्ति स्खलित होके गंगा में बहात जात हे, अउ गंगा में बहात जात हे त तरी में एक ठन हिरनी पानी पियत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी पानी पियत हे, अउ पानी पियत रहा नहीं, हाँ, तब वो शरीर के शक्ति, विभांडक मुनि ब्रह्मचर्य के शक्ति, साधु महात्मा, हे नी? अउ वो पानी के साथ में वो गर्भ में प्रवास हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी के साथ में वो हिरनी अपन गर्भ धारण हो गे। ब्रह्मचर्य के शक्ति ददा, पानी के साथ में पीस ते गर्भवती हो गे। पीस अउ चल दिस, एकर तपस्या बिगड़ गे। उर्वशी गंगा में बूड़िस ते अउ नी निकलिस, स्वतंत्र ध्यान हो गे। देवलोक चल दिस। ये विभांडक खोजत हे, अरे कहाँ चल दिस? हो सकथे कोई, हाँ, अप्सरा होही, शरीर के शक्ति तो स्खलित हो गे, तपस्या बिगड़ गे, बस ओतकीच बर तो आय रहिस हो। विभांडक मुनि कथे, हो सकथे अंतर ध्यान हो गिस होही, हे नी? तपस्या बिगड़ गे। देख, क्षण मात्रक सुख के सेती अपन जनम जनम के कर्म ल बिगाड़ डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकीच में आदमी बिगड़ जाथे, ये काम ह बड़ा आसक्त हो जाथे। अउ एक कनी क्षण मात्रक सुख के सेती अपन जतका अर्जन करे हन पुण्य तेला खतम कर देथे। दाग लग गे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घाव दाग लग गे ते अउ मेटा जाही का? कइसे? वो हिरनी गर्भवती हो गे, ब्रह्मचर्य के शक्ति जी, पानी के साथ में पीस, गर्भवती हो गे। अउ गर्भवती होइस तब गर्भ बढ़त हे गा, अउ गर्भ बढ़ही ते भागे दौड़े नइ सके। जंगल में कई प्रकार हिंसक पशु हे, मोला खा दिही भगवान, कइसे करंव? तब उही विभांडक मुनि आश्रम बनाय हे ना, तेकर इर्द गिर्द घूमे, गर्भवती रहाय, ज्यादा समय हो गे गर्भ के ना, त वो आश्रम में प्रवेश कर लिस हो। देखिस विभांडक मुनि कथे गर्भवती हे, अब प्राण के डर में इहिचे आश्रय ले हे, त अपने डारा मारा लान के दे दे, खाय। समय बीतत हे, एक दिन अइसे समय आ गे त प्रसव आ गे ददा। अब प्रसव आइस त हिरनी गर्भ से का होइस? हिरन के बच्चा थोरे होइस जी, मनुष्य तन जनम ले लिस। तब हिरनी गर्भ से पुत्र जनम ले लिस, मनुष्य तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोरदार गोरा नारा लइका, अउ खेले लगे लइका गा, हिरनी ओला चाटत, महतारी हे ना, हाँ, चाहे कोई भी जीव हो, माँ के ममता बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार लइका ल चाटत हे, ला देख डारिस विभांडक मुनि कथे, अरे, एक हिरनी के गर्भ से मनुष्य योनि के, हे नी, बालक जनम ले हे। तब भाई ऋषि महात्मा हे, आँखी मूंद के देखे लग गे हो। हाँ, साधु मन आँखी मूंदथे त सब दिख जाथे। डीडी डायरेक्टर, मेट्रो चैनल, पूरा सब घटना ल देखिस हो। हाँ, महूँ रेसल करेंव का, कते कर हे जंगलपुर कहि, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही वो। ओमन कर्मयोगी, हम सब भोगी हन। भाई, करमे नइ हे, थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका के, हाँ, जतका संस्कार हे, तेला देखे लग गे। विभांडक मुनि आंख मूंद के देखिस तब ओकरे शरीर के शक्ति, अउ हिरनी पिए हे, त पुत्र तेकरे ना। विभांडक कथे, हे भगवान, देख तो कइसे कृपा करे, त हिरनी के भविष्य ल देखिस हो। ये हिरनी गर्भ से कइसे जनम लिस? देखिस त अगले जनम के वहू अप्सरा हे, जे श्रापित होके हिरनी बने। हाँ, अब पुत्र ल जनम देबे तहन तोर मुक्ति हो जाही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र ल जनम दिस त हिरनी के प्राण निकल गे, दिव्य आत्मा निकले लग गे। विभांडक मुनि ओला प्रणाम करत हे, है नी देवी, तोर गर्भ से मोला पुत्र प्रदान कर दे, है नी, मोर शरीर के शक्ति ला गर्भ में 9 महीना धारण करे, आज सुंदर मोला पुत्र दे। प्रणाम हे आप लोग देवी। देवलोक चले लग गे हिरनी के, है ना, सब संस्कार करिस हो, मरे के बाद जो होथे ते, है नी? अब वो लइका ला गौ माता के गोरस पिया के रखे लग गे उहाँ। संत महात्मा मन आइन, तब विचार करिन, विभांडक मुनि कथे, "मोरे पुत्र हे भई।" त कइसे आपके पुत्र महाराज? आपके शादी न बर बिहाव न कहीं, न कोनो नारी नी दिखे। अरे का बताओं भइया, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। कइसे? अइसे बात। अब ये मोर पुत्र हे, तेकर नामकरण करना हे। त बड़े-बड़े पंडित देवता मन विचार करे लग गे, है नी? हिरनी गर्भ से जनम ले, विभांडक मुनि के शरीर के शक्ति, है नी? अउ हिरनी गर्भ से जनम ले लइका के नाम, ये लइका के नाम सिंगी ऋषि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरन के गर्भ से जनम ले रिहिस ना, त ओकर बीच माथा में अइसे सींग निकलत रहा, सींग। हाँ, संत महात्मा मन देख के कहे लग गे, "ये लइका के नाम श्रृंगी होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये सींग ह बाढ़ही त बिरसुल के दिखही महाराज। महात्मा मन कथे, विचार करके देख, भगवान शिव जी के आराधना करही, अउ आराधना करही त ये सींग ह लोप हो जाही, है नी? बड़े जान आगे चल के महात्मा बन, हमर आशीर्वाद। वो लइका के नाम श्रृंगी ऋषि हो गे। गौ माता गोरस पिया के आठे पाठे लइका बाढ़त हे। हाँ, विभांडक मुनि ओकर पिता, ओकर देखभाल करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।